दाद लिघारी में वधंदड़ बदमनी ऐं चोरनि ख़िलाफ़ केस दाख़िल न करण ते ॻोठाणनि ऐं शहरनि जो दादलिघारी थाणे जे मुख्य गेट अॻियां पुलिस ख़िलाफ़ एहतिजाजी मुज़ाहिरो कयो। नारेबाज़ी ॻोठाणनि फिदा लिघारी, अनवर लिघारी ऐं ख़लील लिघारी पारां ॻोठ कलंदर लिघारी मां ट्रांसफार्मर जा क्वाइल चोरी करण इल्ज़ाम में गिरफ़्तार थियल चोर लाल बख्श लिघारी मथां केस दाख़िल करण जो मुतालबो। पकड़ियल चोर लाल बख्श लिघारी ते ॻोठाणनि बदिरां वापदा अमलदारनि जी फरियाद ते केस दाख़िल कयो वेंदो। पुलिस मूजिबि पकड़ियल चोर खां वधीक पुछा ॻाछा जारी आहे, जॾहिं त वधीक ॿिया जवाबदार मुलविस हूंदा त इन्हनि खे बि गिरफ़्तार कयो वेंदो। होॾां ॻोठाणनि जो चवणु आहे त दादलिघारी पुलिस रिश्वत वठी चोर खे आज़ादु करणु चाहे थी। असांजे ॻोठ में केतिरियूं ई चोरियूं थियल आहिनि, इन बावजूद बि पुलिस असांजे फरियाद बदिरां नामालूम माण्हुनि जे फरियाद ते केस दाख़िल करे चोर खे बचाइणु चाहे थी। एसएसपी घोटकी नोटिस वठे चोर मथां केस दाख़िल करण जो हुकुम ॾे, असां सां इंसाफ़ करे। वधीक ख़बरुनि ऐं अपडेट्स जे लाइ असांजे चैनल खे सब्सक्राइब कयो ऐं हा, बेल आइकन खे प्रेस करणु न विसारिजो त जीअं असांजी हर नई अचण वारी वीडियो तव्हां ताईं पहुची